जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज हमन बनाबो खड़े मसूर के दाल। एला हमन ह कुछ तड़का लगा के बनाबो, तो एला हमन कइसे बनाबो तेला आप मन देखव। तो एला बहुत अलग तरीका में बनाहूँ, तो आप मन ह देखत रहो मैं कइसे बनात हो तेला। बहुत ही अच्छा लगथे खाए में। तो एकर में ह पहिली प्रेशर कुकर में मसूर ला धो लिए हों, जेमे मैं ह बड़ी इलायची और तेज पत्ता डाले हों, जेकर से एकर स्वाद दोगुना हो जाथे। प्रेशर कुकर में सीटी लगा लूँ, जब तक यहाँ पास मैं ह कढ़ाई में तेल डाल के मसाला तैयार करथों। एती हमला दो से तीन सीटी लगा लेना हे, ज़्यादा सीटी नहीं लगाना हे। दो से तीन सीटी में पक के तैयार हो जाथे। एकर में साबुत लहसुन और खड़ा साबुत लाल मिर्च ला डाल के तल के निकाल लिए हों। उही तेल में मैं एकर डाल दी हों जीरा। जीरा ला डाले के बाद मैं एकर डाल देत हों हरी मिर्ची और हरी मिर्ची के बाद मैं एमे प्याज ला डाल के मस्त भून लूँ। प्याज ह मस्त गुलाबी भून लेना हे हमला, एकदम ज़्यादा लाल के होत ले नहीं करना हे, मस्त गुलाबी तक ले भून लेना हे एला। ये देखो, मैं मस्त भून लेत हों। आप मन इस तरीके से नहीं बनाए हो संगवारी हो, तो बना के जरूर देखो। तो एकर प्रेशर कुकर ला मैं निकाल लेत हों, ठंडा हो गे तो चेक कर लेत हों कि पके हे कि नहीं मसूर ह। तो मसूर पक के तैयार हो गे हे। ये देखो, प्याज भी हमर मस्त गुलाबी हो गे, भुना गे हे। तो एकर में हा अभी मैं डाल दूँ अदरक लहसुन के पेस्ट। पेस्ट नो हरे, कीसे रहों वो हरे, पेस्ट भी डाल सकथो। एकर डाल दियो टमाटर, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर और यहाँ पर डाल दूँ अब मैं स्वाद अनुसार नमक। एला मस्त भुने दूँ, एला थोड़ा ढक के पका लूँ ताकि टमाटर हमर गल जाए जल्दी से। और एकर में हा लहसुन और मिर्ची ला कूट लेथों मस्त, जेला मैं ह तल के निकाले रहों ना, थोड़ा फ्राई कर ले रहों, एकर से टेस्ट बहुत अच्छा आथे तड़का में। तो ये देखो, हमर टमाटर ह भी मस्त भुना गे हे। एकर थोड़ा सा पानी डाल देथों और मस्त अच्छा से भून लेथों। ये देखो, टमाटर ह मस्त गल गे संगवारी हो। अब एकर में डाल दियो मसूर ला। ये देखो, मसूर के दाल ला डाल के मस्त एला मिला लेथों मस्त। आप मन ला थोड़ा पतला करना रही तो पानी डाल सकथो। अब मैं एकर तड़का लगाए बर मैं यहाँ बटर ले हों, एमे हरी मिर्ची डाल दिए हों। और यहाँ पास मैं डाल दूँ वही लहसुन और लाल मिर्च जेला मैं कूटे रहूँ, एला थोड़ा से पका लूँ ताकि एकर टेस्ट मस्त आए तड़का में। ये देखो, तड़का लगाए बर हमर तड़का तैयार हे। तड़का लगा दियो, ये देखो, मैं डाल दियो हूँ एमे मस्त। अब आप मन ला जतना पतला रखना रही या गाढ़ा करना रही, उतना ओकर हिसाब से पानी में डाल सकथो। एकर में धनिया पत्ती डाल दिए हों, एमे उबाल आ गे, मस्त पक के तैयार हो गे हमर मसूर के सब्जी। तो संगवारी हो, कइसे लगथे मोर रेसिपी, जरूर बता दुहू, अउ मोला सपोर्ट करे बर मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर।